ब्लॉग की शुरुआत मेहंदी लगाने के साथ। हेलो जी, राम राम सारयां ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। अगर चैनल पे आप नए आए हो तो चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेना। सवेरे उठ गई थी मैं और उठ के मैंने चाय चढ़ा दी थी, चाय बना के मैं ले आई थी ऊपर और फिर हमने चाय पी ली थी और फिर मैं कप लेके चल दी थी नीचे। नीचे जाके देखा तो आज मेरी माँ ने टूटी नीचे बर्तन धो रखे थे, क्योंकि बर्तन आज ज़्यादा हो रहे थे। फिर मेरी माँ ने बर्तन धो दिए थे, मैंने नीचे का पहले झाड़ू काढ दिया था और झाड़ू काढ के पोछा मार दिया था। फिर जम्मा प्यास लाग आई थी मन्ने तो, कसूती गर्मी हो 2-3 दिन तक। फिर इतने में मेरी माँ ने बना दिया था रूहअफ़ज़ा पानी, पड़ोस में तै काकी आई थी, उन तक भी प्या दिया था और हमने भी पी लिया था और जसवी तक भी प्या दिया था। फिर फोन आ गया था पार्सल वाला भैया का, बाहर खड़ा था यो, इसने हमारा घर का बेरा लग रहा लगभग। फिर मैं इस पे पार्सल लेके और ले आई थी घरां। पार्सल में के है, आप इस पार्सल पे लिखी हुई स्पेलिंग तै पता ही चल गया होगा, घर, यानी कि घर का सोप और फेस वॉश, मतलब बहुत ज़्यादा चल रहा है ट्रेंड में, आपने देखा भी होगा। फिर मैंने ये मंगा लिए थे, यूज़ करके देखांगे, आपने बता देवांगे किसे क रहे। फिर पार्सल खोल के रख दिया था मैंने साइड में और मैं लगी थी कढ़ी बनाण। उस खातर मैंने पहला प्याज टमाटर भून लिए थे अच्छे तरह, फिर बेसन घोल दिया था। सारे मसाले भी मैं बेसन में ही डाल लिया करूँ हूँ। फिर कढ़ी छोंक दी थी मैंने और मैं लगी थी आटा बेण। मैंने आटा बे दिया था और मेरी माँ ने चूल्हे में आग बाल के रोटी बनानी कर दी थी शुरू। फिर इतनी देर में नाई आ गया था, जसवी की कटिंग करवानी थी और फिर कटिंग करवा के जसवी नुहा के सुआ दी थी और मैं लगवाने लगी थी मेहंदी। मेहंदी क्यों लगवाऊँ हूँ मैं, वो आपने नेक्स्ट ब्लॉग में पता लगेगा किस फंक्शन खातर मेहंदी लगाई मैंने। मेरी मेहंदी देख देख के जसवी पूछे थी, "मम्मा, यो के है, के है?" फिर मैं करने लगी थी आइस फेसिंग और मतलब बने है, मतलब म्हारा आज कल मतलब पार्टी फंक्शन है कोई, वो आपने आगे पता चलेगा। फिर मैं नहा ली थी, नहान धोण के बाद की या थी मेरी लुक और मैं आपने बताऊंगी कि मैं जाऊँ हूँ कितने आज। तो फिर मैं रेडी हो गई थी और रेडी होके मेरी माँ पापा का आशीर्वाद लेके गाड़ी में बैठ के हम चल दिए थे। वीडियो बनाने कोनी पाई मैं, वो भूल गई थी आशीर्वाद लेते टाइम। मेरी माँ ने कोले चला दिए थे, टायर चला दिए थे। फिर मेरे पापा जसवी ने ले रहे थे, मैं बाय करूँ थी, या रोवे कोनी थी। मेरे पापा न्यू, "ले ले अभी तो जा।" फिर मेरे पापा मुट्ठी बंद कर रहे थे, न्यू, "ले ले मुट्ठी खोल के, तेरी नानी ने राम रमी दे दिए।" जसवी ने मुट्ठी खुलवा ली। फिर आगे आ गया था मेरे भाई, आधा रास्ते ये छोड़ के आए थे, आधा रास्ता मेरे भाई लेने आ गया था। फिर इन दोनों ने कर लिया था मेल मिलाप, हाथ हूथ मिला लिए थे, राजी खुशी पूछ ली थी। फिर ये जान लगे थे, जसवी बाय बाय करने लगी थी अपना पापा ती, पारी भी करने लगी थी और फिर जावा थी जब भूंडा मुँह भी कर लिया था। फिर जसवी ने देखा साइड में मेरा मामा है, फिर बोली, "मामा, मैं भी गाड़ी चलवाऊँगी आप ती।" फिर या आपका मामा गैल गाड़ी चलाने लगी थी, साथ में म्हैंस जाओ थी तो या करो थी हो हो हो। फिर हम पहुँच गए थे मेरे गांव यानी कि डाटा। यो है मेरा घर, उससे पहला आवा है दुकान सचिन स्वीट शॉप की। फिर हम घरां पहुँच गए थे। घरां जाके देखा तो गेट तो पहला ही खोल रखे थे मेरी माँ ने और नू तो बाट में थी। और फिर म्हामे पहुँचे तो बाछी बांधण लग रही थी। म्हामे आगे देखा मेरी माँ आओगी, आओगी। फिर मेरी माँ पीछे तै जसवी गैल खेलण लग रही थी। जसवी देख लो राजी हो रही है, हमें आगे ही देखा। फिर जसवी बोली, "नमस्ते नानी।" देख लो, नमस्ते भी कर दिए इसने। और फिर नू कह रही थी, "आजा नानी, आजा नानी।" फिर बैठ के मेरी माँ ने मेरा सिर पुचकार दिया था और जसवी ले ली थी गोदी में। फिर जसवी मतलब भूल कोनी रही थी, न्यू की न्यू पिछाण रही थी अपनी नानी ने। और फिर मामा की भी नमस्ते करने लगी। फिर मैंने पानी पी लिया था, मेरे भाई ले आया था जलजीरा। फिर मैंने मेरे पापा तक भी नमस्ते कर दिए थे। मेरे पापा बिजी था थोड़ा, व्यापारी आ रहे थे, भैंस मूस बेचे थे, क्योंकि भैंस कई हो रही, तो ये शायद पंजाब के व्यापारी थे। हाँ, मतलब दूर तै थे, पूछा था मैंने मेरे पापा तै। सारे सरदार से थे, डाढ़ी आले और पग आले। फिर ये चले गए थे और मेरी माँ ने कर दी थी सब्जी बनाने की तैयारी। मेरी माँ ने आज बनाई है सब्जी में दाल। मेरी माँ ने दाल छोंक दी थी और फिर थोड़ी देर रेस्ट कर लिया था, क्योंकि गर्मी ज़्यादा हो रही थी। न्यू बोली, "रोटी थोड़ी देर में बनाऊंगी।" मैं, "ठीक है माते।" फिर मैं जो पेड़ पौधे लगा के गई थी, देख लो पूरी ग्रोथ कर रहे हैं। मन्ने भी देख के ना बहुत ज़्यादा खुशी हुई इनती कि चलो चल तो पड़े, दो तो कोन चाले, मैं फिर मैं कदे फिर ल्याऊँगी, कदे तो चलेंगे। फिर मेरी छोटनी बेबे धोण लगी थी कपड़े, मेरी जो बिचली बेबे वा जा रही मेरे मामा के। फिर मेरे भाई ने भैंस नीर दी थी और काढ़न लगे था दूध। भैंस म्हारे इतनी हो रही, कम से कम आठ या नौ भैंस है, और मैं मतलब जिसमें तो चार पांच तो दूध देवे ही हैं, दो तीन के है। फिर हम चले गए थे कांडा पे। कांडा पे यो पानी लीक होने लग रहा था इस ट्रक का, और फिर बैठे थे मेरे ताऊ और कांडा पे। फिर मन्ने भी राम राम कर दी थी और साथ में मेरी सुन के जसवी भी राम राम कर दी। फिर मेरे पापा और मेरी बेबे काटा थे आड़े ज्वार और मामे रुक के म्हारा थे। फिर मैं और जसवी आवा थे घरा। फिर जसवी बोली, "ना मम्मी, मन्ने सर्विस स्टेशन पे चढ़ना है।" तो सर्विस स्टेशन भी म्हारा है। फिर बैज के जसवी चढ़े थी। यो पिछली बार भी इसने आड़े खेल पैरा था, अर इबकी बार भी। फिर डर भी था कदे इस खाई में पड़ जाए। फिर हमें घर आए तो घरा कोई कोन था, तो उस वजह से मेरी माँ दूध देन जा थी, गला गला हमें हो लिए। फिर जाके देखा, मतलब सचिन स्वीट शॉप पे ही देखा हम दूध भी। मेरे काको ने इतना इतना बड़ा घेवर बना रखा था, मखा सूता ही चाला कर रखा है काका, यो इतना बड़ा किस्ती देवोगे? फिर मैं काका बोल्या, बेटा इस पे मेवा चढ़ा देवांगे और काट काट के दे देवांगे जिसने भी मेवा वाला घेवर चाहिए। फिर बहुत सारी मिठाई बना रखी कोथली खातर, और बड़ा बड़ा नहीं, छोटा भी मावा वाला घेवर बना रखा है, और कलाकंद वगैरह सारी मिठाई तैयार कर रखी है इनने। फिर हम आ गए थे घरां, घर आके मेरी बेबे और मेरे भाई काटण लग रहे थे बरोटी, मतलब सानी, और मेरी माता सळै में घाल घाल के गेड़न लग रही थी। फिर मेरे भाई ने मतलब बाछी आगे भी धर दी थी, गाय आगे भी सानी, और काढ़न लग गया था यो दूध। डर भी लागे था क्योंकि या कूदे थी। फिर मामी तो साइड में ही आ गए थे। फिर आके देख्या तो मेरी माँ बनाने लगी थी रोटी। फिर मेरी माँ बोली, बेटा खा लो थोड़े थोड़े, थोड़ा काम बन जाएगा। मखा ठीक है माते। फिर मन्ने तो अपने रोटी घाल ली थी और खा ली थी, और जसवी तक खुआ दी थी और सबने खा ली थी लगभग। रोटी राटी खा के हम चले गए थे कांडा पे, और कांडा पे आ रही थी मुर्गियां की गाड़ी। आज तो सारी रात का काम है, क्योंकि मुर्गियां की गाड़ी आओ जब सब रात लाग जाए, 2, 3, 4 नू आया करे इस टाइम। आज के ब्लॉग में इतना ही। ब्लॉग पसंद आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करना। राम राम जी।